गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्मा, तस्मै श्री गुरुवे नमः। सद्गुरुनाथ महाराज की, सेवालाल महाराज की, गुरु माऊली पुनाजी महाराज की। उठो प्रभात काळी, गावो ज्ञान भोपाळी। भाग्यवान वेळा मळी, दोई हातती टाळी। साधु संत भजे भिया, भजे वनमाळी, गावो सोरे मा, गावो सोरे मा, रामपुरे माता लेरी की रे मारा। उठो प्रभात काळी, गावो ज्ञान भोपाळी। भाग्यवान वेळा मळी, दोई हातती टाळी। साधु संत भजे भिया, भजे वनमाळी रे, गावो सोरे मा, गावो सोरे मा, रामपुरे माता लेरी की। गावो सोरे मा, रामपुरे माता लेरी की। आहो, मेरे भाइयों, उठो प्रभात काळी, गावो ज्ञान भोपाळी। मेरे सज्जन हो, अरे सोनेती पर सुंदर जन्म आपणेन मळोच मेरे भाइयो। ये जन्मेन आपण व्यर्थ जर गमा नाक्या तो जन्मन काई फायदो छेनी, काई फायदो। गावो सोरे मा, रामपुरे माता। गावो सोरे मा, रामपुरे माता। वाह भाई वाह, बहुत अच्छे। जना मीरा नाम गाई, नामेती देर बचाई। कुंभ नामे माई, बाळ गुटो गाटा माई। तिन्ही देवेरो बाळ बणाई, अनुसया माई रे, गावो सोरे मा। गावो सोरे मा, रामपुरे माता। आहो, मेरे भाइयों, जना मीरा नाम गाई, संत महात्मा केन चलेगे मेरे सज्जनो, राम नाम घेता कोण गेला वाया, पाषाण तारिले सागरात। मेरे भाइयों, जना ओ भगवानेर नामेती भाटारो उद्धार होते मेरे भाइयों। तमार हमार तो वेन काई वेळ लागेवाळ छेनी, पण ओरे सारू मनक्यार तयारी लागच मेरे भाइयों। जना मीरा नाम गाई, नामेती देर बचाई। गोरा गुंग नामे माई, काळा गुंडो गाट माई। तिन्ही देवेरो बाळ बणाई, अनुसया माई रे, गावो सोरे। वाह भाई वाह। गावो सोरे मा, रामपुरे माता। जीवन मळोच एक वार, करलो जीवेरो उद्धार। अवगुणे पकडलो वार, संत नामेरो आधार। साधु संत जतन केगे, केरे बार बार राव। वाह भाई वाह वाह। गावो सोरे मा, रामपुरे माता। आहो, हो, मेरे सज्जन हो, जन्म एकच वेळा मळोच आपणेन, बार बार मळेवाळो छेनी मेरे भाइयो। आपण जनाच केरा के, अरे राम नाम घेता कोण गेला वाया, पाषाण तारिले सागरात। मेरे सज्जन हो, अरे जन्मेर जना उद्धार करेर छ मनक्यारो, तो ये भगवान सही आधार छेनी मेरे भाइयो। मेरे भाइयो, आपण का केरेचा? जीवन मळोच एक वार, करलो जीवेरो उद्धार। अरे। करतानी चालू विषय पर हमारे मोटे बंधु, हमारे मोटे भाई परसराम भाऊ जाधव येने सामुती 51 रुपया मळाचा, धन्यवाद छे मेरे भाई। आपण का केरेचा? अरे, ये भजन कीर्तनाती मनक्यारो जीवनेरो उद्धार वच मेरे भाईयो। अरे, आपण कती कती जना सांभळाचा, कती कती जना ई अशी वाता सांभळत मळत मेरे भाईयो, कती पाचवी रच जना महाराजेर बदले माई लोक वेगळे बोलच, ई चुकीर कल्पना मेरे भाईयो कहा। अरे, जत मनक्यारो जिव्हाळा छ, जत संबंध छ, कती कती हानू केना कच की शेला नारळ सारू जारे बा, कोनी, चुकी छ। चुकीर कल्पना मेरे भाईयो। अरे, अरे, भगवाने नामे शिवाय मनक्यारो उद्धार छेनी मेरे सज्जन हो। जीवन मळो छ एक बार, करलो जीवेरो उद्धार। अवगुणे पकड़ दो वार, सतनामेरो आधार। साधु संत जतन केरे केरे बार बार गावो सोर। गावो सोर मोरा बोले माता रे। पुन्हा दासेर यार दास प्रभु नामेर लगा ध्यास। दूर गुणेर कर दो नाश, मार जीव कर दो पास। साधु संत पुरावले ना तोन करू अरदास गावो सोरे। वा भाई वा वा। गावो सोरे मोरा बोले माता रे। आहो, हो केरो तात्पर्य मेरे भाइयो, पुन्हा दासेर अरदास प्रभु नामेर लगा ध्यास मेरे सज्जन हो। ई जो माता हुबरे जाणी दी भजन बोलरो छू मेरे भाइयो, मारो गुरु माऊली पुनाजी महाराज। तम ओन सब ओळखो छो। अरे खूब विद्वान मनक्या रे मेरे भाइयो, सुरुवातीन म ओरे हेट जिल करतो तो, आज ओरो आशीर्वादेती मन तमार सेवा करेर संधी देन चलोगो। आज तमार हमार माईती जातानी ओन 3 साल वेगे मेरे भाइयो। कारण संत महात्मा केन चले गए, संगत करना अच्छे की तो बढ़त बढ़त जाए, संगत करना बुरे की तो घटत घटत जाए मेरे भाइयो। केरो तात्पर्य, पुन्हा दासेर अरदास, प्रभु नामेर लगा ध्यास। अरे वाह। दूर गुणेर कर दे नाश, मारो जीव कर दे पास। साधु संतेर पुरावले ना तोन करू अरदास गावो सोरे। ए राजू। गावो सोरे मोरा बोले माना। आहो, हो मेरे भाइयो, संत महात्मा केन चले गे, याच देही याच डोळा, पहावा तो मुक्तीचा सोहळा मेरे भाइयो। अरे जीवनेर उद्धार करे सारू आपण काई दुसरो जन्म मळेवाळो छेनी मेरे भाइयो। अरे ई जन्म मळो छ, एरेज माई आचे कामा करो मेरे सज्जनो। काम धंदो माया प्रपंच ई तो आपण मर होते ताणी छोडेवाळ छेनी। परंतु वेळे माईती वेळ काढन जना वो भगवान नामेर आपण एक चिंतन करिया, ओन हाक मारिया मेरे भाइयो, जना वो आपणे सामू देखेवाळो छ, आपणे सामू देखे। मेरे भाइयो, संसार मा वेगो बेजार रे, माटी वेगो दीवानो। भावला मा वेगो बेजार रे, जमा कीदो घराणो। ये चिंता रोग जडारो रे, व्याधी सपामणो। लांबी चोडी बळायो पासारो, बुढापे मा खारो हायकारो। हो, हो, मेरे भाई, आपण का केरेचा? संसारे मा वेगो बेजार रे, माटी वेगो दीवानो। मेरे भाइयो, लाव लाव, लाव लावे मा वेगो बेजार रे, जमा कीदो घराणो। कतराई प्रपंच सुरू करो। हमार राजान 15 क्विंटल तली पाकी तरी समाधान छेनी। मेरे भाइयो, संसारे मा वेगो बेजार रे, माटी वेगो दीवाना। लाव लावे मा वेगो बेजार रे, जमा कीदो घराणो। ए चिंता रोगे मा जडारो रे, व्याधी सपा। लांबी चोडी बळायो पासारो, बुढापे मा खारो हाय। आहो, हो, मेरे भाई। भाइयो, लांबी चौड़ी बनायो पसारो, बुढ़ापेम खारो आय खारो राजो, अरे जमेनी संसारे मा रे। आहा, संसारे मा रे। ये चिंता रोगे मारो रे भिया दिशा। लांबी चौड़ी बनायो पसारो, बुढ़ापेम। ए नवीन फॅशन हे जमानो वेगो। रोजी रोटीर कामला रेगो। वेगो कठीण घर चलाणो रे माटी वेगो। वाह भाई वाह। ये चिंता रोग जरा रे भिया दिशा। लांबी चौड़ी बनायो पसारो। हो, हो, मेरे भाइयो, नवीन फॅशनी जमानो वेगो, नवीन फॅशनी जमानो वेगो, रोजी रोटीर काम लार रेगो मेरे भाइयो। अरे 100 रुपया कमारेचा, 125 रुपया खर्च छ, आपणेन कतेती शिल्लक रेवाळो मेरे भाइयो। अरे चिंता रोगे माई मनक्यारो जेवण जारो जाका, एरो तात्पर्य, नवीन फॅशनी जमानो वेगो। रोजी रोटीर काम लार रेगो। वेगो कठीण घर चलाणो रे भिया वेगो। लावो लावे मा वेगो बेदार रे जमा कीदो। ये चिंता रोगे बगडारो बुढ़ा। ये घरे कामे पर ध्यान छेनी। आगो वाते माई मन मानी। जमाई छेनी माई गदारो रे। वाह भाई वाह। ये धिरारो रे मजड़ारो रे धिरा दिशा। ये नामो निशाने बना कपूरी। हमाली कर जयरी होरी। देश समेती गुंडोची मागो रे भिया दिशा। अरे वाह, अरे वाह। हो, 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 मेरे भाइयो, आसे तराती मला दी भजनेर संधी मळी। वेगी जको सेवा भगवानेना चरणेम अर्पण करू छू आणि भेटी हुई मंडळीनी विनंती करू छू, काई मार शब्द रे अपशब्द वेगे वेत तमल माफ करियो, आसे तरार विनंती करू छू आणि कार्यक्रम समाप्त करू छू। जय सेवालाल, जय सेवालाल, जय नाईक साहेब।